त एदे संगवारी हो, आधा किलो। रवि ह खोले हे दुकान। नहीं रवि, दुकान खोले हे ना। अभी ये घर चल दे रहिस त मैं अभी बेचे हव खन्ना जगह सामान, लाल भाजी अउ भांटा। अरे रे, लाल भाजी अउ भांटा। अउ भांटा संगवारी हो। त मैं ह एदे, एह चल दे रहिस त बेचे हव, बेचा गे हे, तब मैं ह फेर बेंदरा भगाए ल जात हव संगवारी हो, बिकट उत्पाई मचात हे, ठीक हे। त रखू ह गुलेल म मारत हे संगवारी हो, है ना। अब मैं ह जात हव राहुल मन घर, ठीक हे, काम हे उहाँ, का काम हे आप मन ला देखात हव उहें जाके। चॉकलेट संगवारी हो, एक नंबर लगथे, मिल्क वाला चॉकलेट हरे। हाँ, मजा आ जाथे खाए म। चला दे, अब राहुल के घर पहुँचने वाला हे। ए दे आ गे राहुल मन के घर। ए दे राहुल मन के घर, एहा ओखर दादी के घर। चला। का करत हरे? लहसुन छिलत हन। का कर हा लहसुन प्याज छील के? चिकन लफड़ा। लेग पीस। लेग पीस। वेव। वाव। तोरो बर हे। मोरो बर हे। मजा आही आज। एकदम। तहीं बनाबे। मैं बनाहूँ? हाँ। चला ठीक हे। राहुल का करत हे जगह देख लेवा संगवारी हो, खाना बनात हे। पार्टी हे का रे? नानी ह खतम हो गे भाई, अब मैं उहें चल दे, खाना बनाए ल पड़थे। ठीक हे। त एदे खाना बनावत हे राहुल ह, भात। अभी घर ले तुहर मामी के फोन आइस हे संगवारी हो, अउ जल्दी घर बलाइस हे। अब चला देखथन, मस्त हवा चलत हे बाहिर म। पहुंच गए घर। ये दे, फोन करके बलाइस हे। वो देख, समोसा लाए गरम गरम। काय? समोसा। बड़ा? ए, लाइस त लगे चिंटू, ओकर मम्मी मार दिन बाजी। ओही ला कथों समोसा ज्यादा खाए का त समोसा बड़ा। समोसा बड़ा लाहे के फोन लगाए रहिस हे। ये दे। बड़ा। बेंदरा फेर आत धीरा जान ओही माले मार दे, गुलेल मा। फेर बेंदरा हे संगवारी हो। बारी में हे, हमरे बारी में बेटा मार रे। अरे। वो तो बिदारी से कहीं से हमर बारी में आई। का खात हस? घर के खा पी के भाग गया है। ओ नो। लेंटर ऊपर डाल खाते ले। हमर पूरा मेहनत म बेंदरा मन पानी फेर दिस संगवारी हो। हाँ, कूद कूद के खपरा मन ला टोर दिस। अउ जेन साग भाजी लगाए रहेन तेनो ला खावत ही मन ह, बिही ला तो बचाइन नहीं, फूल खावत हे। इखरे जलवा हे। एदे बलाए रहिस हे बड़ा समोसा खाए ला, खा डरेन। अब जात ह फेर सब्जी बनाहूँ मैं। ठीक हे संगवारी हो। त एदे संगवारी हो, बरात ले राहुल ह करहइया ला चढ़ा डर रहिस हे, खाना बन गे हे अउ सब्जी ल चढ़ा दिए हे भूंजे बर। अब मैं आ गे हव, तब मैं अपन स्थान ग्रहण कर लिए हव। राहुल ह ये दे खड़ा हो गे हे। वो खाना बनाना मेरा काम था। खाना बनाए ना एखर काम, अउ सब्जी? सब्जी तोर काम हे, काबर तोर लग अच्छा बनथे ना। अरे संगवारी हो, त ठीक हे, अब मैं बना लेथव। उघार के तक देख ले धोती ला। अब बना लेथव मैं सब्जी, ठीक हे, नहीं तो फिर ज्यादा अभी बात करबो तो फिर सब्जी ह जर जही, ठीक हे। सबके बरोबर पहली एक हाँ। थाली दे भाई, प्रेम से। हाथ मत लगावा। पहली हिटेन धर। मोर थारी, सोर थारी नहीं चला यार। अन्न ग्रहण करने से लौड़ी का चम्मच है। हाथ में ना भाई। अन्न ग्रहण करने से पहले विचार मन म मुर्गा के लालव के मैं अति कन खा रहे हूँ, दीदी पर मिलही। देख रहे हो, भात हिटत हे दे, पांच गिलास रांधे हे ना, जतका कन पुर जाए सब झन बर, बांट बिराज के खा लब। नहीं होई तो का करबो? अभी मेन चीज स्पेशल तो देवा भाई हे। सोंदल बोंदल कहिथन हम ओला, मुर्गा ला। ये बड़े बड़े थाली मन मा खावा ना बे। ये देखो। देवा भाई खाहूँ रे। देवा राहुल खाही। तिब्बू दोमा खाही हो दे। अरे भाई, सब्जी बर अउ दूसरा ले ले बे रे। वाड़ी पोठी। अरे दोमा एक झन खाही गा, छोले मा। दे, दादी कोपरा दे ना रे। नहीं दो यार, निकाल के ला ले। अरे, खा ले ना रे, सब्जी अलग मा ले ले, तहीं साग नहीं भात दे। सब्जी बर प्लेट ले आ। नहीं, सब्जी में साग। अभी तीन ठो थारी बचे हे गा। वो देखो, दो ला। नहीं भाई, बन जाए। जन्नत खुशबू, वाह, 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 मजा आ जाही। अरे जल्दी दे मार आना। चला भाई। मत ला लो। मैं भगत हूँ भाई, वहाँ कसम है का। ए, तिल देखा ना गा, थोड़ा थोड़ा गा। ए, दे, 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 दे। सुन ना, सुन ना। ए, दे। राहुल। यही का तिल देखा ना गा। अरे सुन ना रे। चांस उम्मीद देने की। Zoom, zoom. लजीज। ज्यादा दउआ मन पाए रे। हाँ, तो भाई, त हमर छोटे भाई दउआ ल स्टार्ट करबो, कइसे लगत हे आज? मजा आ गे। मुर्गा के मजा आ गे? The big बोनी। The big बोनी। आ तोला भाई, मियाँ भाई टिब्बू, एती देख ना। एकदम तबाही वाले बने। मजा आ गे? का मजा आइस? मजा आ। का मजा आइस? खाए में मजा हे? त तोला रे? नान का थाली नहीं है, का मजा है? नान का थाली में तो तू पेटे में जाही ना कौरा भाई, का एक एक कौरा, एक एक राफा पुरता खाबे। हाँ, तो पीरो प्लेयर। मोला कम पीस मिले हे। लेना हो तो घर में बनत तो। घर में ही खावे हे। मजा आगे संगवारी हो, एक नंबर। आता है भाई रवि। मस्त बने भाई मुर्गी। लेकिन धनिया नहीं लाए आते हैं। चोरी होगा भाई धनिया। गर्मी अलग। अब मैं ह तो खाए च नहीं हूँ, अब खा के मैं है ना तुमला परसों बताहूँ, ठीक है? अब खात हन, अब खाए के बेर बात नहीं करे, खवई बस करथे। चावल तड़का राहुल बनाए हैं। ले चल बंद करो। तब खा ली संगवारी हो, ठीक है? फिर ओखर बाद आप मन से मुलाकात करथन। देखिए कल तक। खा डर रे, कैसे लगिस हे? सही सही बता भाई। मजा आ गया ना? दवा बल्लू। अउ भात ले रहितेन त वो तय रे। नहीं बचिस हे। ले रहितेन भात। क्या कर? ए दादा, तय टिब्बू अउ भात परोसा। ये, तय रे साहिल, नहीं लेते, मतलब दउआ तय लेते चेहने यार, शर्माना नहीं चाहिए, बता दउआ खाना पीना में। तय रे। लालच अभी तक। पानी दे दे, पानी। पानी देवा। अब ड्यूटी में लग जावा भाई, हैं? हाँ, त मजा आ गया। कैसे लगिस रवि? The big body. पेट फुल हो गए संगवारी हो, है ना? नहीं है पानी। सब बर्तन मन ला धो देथन, ठीक है। मैं मांस मटन खाए के बाद एक चीज जरूर खाता हूँ संगवारी हो, आप मन ला देखात हूँ मैं स्पेशल चीज। पान। पान। मीठा पान है संगवारी हो रे। मीठा पान मोला बहुत अच्छा लगथे। तब मीठा पान खा लेथन, ठीक है। त आवा संगवारी हो, खा लेवा बनारसी पान। अब सुपारी है। बनारसी पान संगवारी हो। तब खा लेथन। Mouth fresh. कारी से? रसल। पान खाए में मजा आ जाथे संगवारी हो, ट्राई करहा, ठीक है। ए हरे राहुल मन के बारी, हदे संगवारी हो, उखर घर राहुल मन के, ओहा ओदे बर्तन धोवत हे बेचारा। त एदे संगवारी हो, अब हमन खा डरेन खाना, अब जात हन घर कोती जाबो, है ना, टाइम भी हो गए हे थोड़ा। चला, चलथन, टहल लेथन, अब खाना खा डरे हन त, है ना, चला। त वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।